अस्सलाम वालेकुम नाज़रीन, पाकिस्तान न्यूज़ में खबरों के सिलसिले जारी रिपोर्ट शामिल कराती सोबो देरो जी नाज़रीन। सोबो देरो शहर के रहवासिन पीपी वर्कर अता मोहम्मद उर्फ मेंगल सुमरो माकन गलाल जायद बेलार एजाज कादरी मंसूर अतार एहतजाज कंदे चयो त पब्लिक हेल्थ खाते जी ना अहली सबब सोबो देरो जे ड्रेनेज जा पाइप मुख्तलिफ हंधनि सां फाटल आहिनि, जंहिं करे ईदगाह रोड, हायर सेकेंडरी गर्ल्स हाई स्कूल बिंडीज़ मोटाई रोड ऐं ॿिया इलाइक़ा सख़्तु मुतासिर आहिनि। शागिर्दाणियूं मस्जिद नमाज़ पढ़ण वेंदड़ ऐं शहरी वॾे अज़ाब में मुब्तला आहिनि। उन्हनि चयो त पब्लिक हेल्थ जे ड्रेनेज जा पाइप 30-40 साल पुराणा आहिनि, जेकी नथा मटाया वञनि। पब्लिक हेल्थ जूं करोड़ें रुपयनि जूं स्कीमूं रोलड़े जो शिकार आहिनि ऐं करोड़ें रुपया कागज़ी कार्रवाई में हड़प कया विया आहिनि। टाउन कमेटी जी नाअहली ऐं सफ़ाई जो इंतज़ाम न हुजण बराबर आहे। हर तरफ़ गंदगी फैलियल आहे। पब्लिक हेल्थ ऑफिसर ऐं टाउन ऑफिसर करप्शन करण में मशगूल, शहरनि खे बुनियादी सहूलियत ॾियण बजाय पंहिंजा पेट भरण में पूरा आहिनि, जंहिंखां को बि पुछण वारो न आहे। शहरनि पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी वज़ीर आला सिंध ऐं आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो त पब्लिक हेल्थ ऐं टाउन कमेटी सोबो देरो जे करप्ट माफ़िया ख़िलाफ़ क़दम खणी बुनियादी सहूलियतूं फराहम कयूं वञनि, न त ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। रिपोर्ट ज़ाहिद अली शेख, पाकिस्तान न्यूज़ टीवी, सोबो देरो। अहले असांजो मालिया ना अहले असांजो मालिया इन मुंहिंजे चमन जो छा थींदो, बदज़ो कजे हथ में बाग़ रहियो, बदज़ो कजे हथ में बाग़ रहियो। मासूम वणने जो छा थींदो, ना अहले असांजो मालिया। गुलामन जा गीत हुया या जादू हा, ज़ंजीर टुटा अय्यामन जा।